मशरूम सब्जी। ये देखो मशरूम। ये कराही में जाके। कौन सी नदी हरे बताओ आप मन, हाँ पहचाना तो। हाँ, तो ये दे। ये दे ना, बंदर मन कदे कर चघे, देखो तो, आ हाथ दे। अभी हैं? जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में, एक नए ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन हा छठी के वीडियो ला बहुत सारा मया दुलार दे हो, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद है। और मोर बेटा ला भी बहुत सारा आशीर्वाद दे हो संगवारी हो। तो ये देखो, आज फिर से हमन कहीं घूमू जात हन। ये दे, शाम हो चुके संगवारी हो, तो जात हन हमन हा पाटन, हमर मौसी जी के घर में। तो ये दे, अभी डिसाइड होइस हे जाना हे तेहा। तो ये देखो, एक कौन सी नदी हरे बताओ आप मन हा, पहचाना तो। हाँ, तो ये दे, और ये हस्बैंड जी पीछे। दिन डूबने वाला है एकदम, शाम हो चुके है। पहले से डिसाइड नहीं रहिस हे जाना है ऐसे करके, और हस्बैंड जी किहिस हे कि चलो घुमाओ करके। इधर से लाइट आही, इधर से, तो जात हन, है ना। तो यहाँ पे हमन हा रील्स बनाए बर रुके हन संगवारी हो। एकर साथ रील्स बनाए है मोला। अब एकर छुट्टी खत्म होने वाला है ना, तो जाने वाला है, तो कुछ यादगार पल। तो ठीक है संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहो, आगे की वीडियो में देखो, है ना, का होते रहा। तो ठीक है, इंस्टाग्राम में जाके वीडियो ला जरूर देखो संगवारी हो। इंस्टा आईडी पूजा मधुकर 8, ठीक है, लाइक जरूर करहू। शिवम, बाय बाय बेटा, बाय बाय। परी, बाय करो। बाय बाय। देखो संगवारी हो, एकदम राहेर फरे फरे हेवे, राहेर अउ लाखड़ी भाजी। चुराए बर जाबो का? चलो। ये देखो गाय, गाय मन के स्कूल के छुट्टी हो गए, अपन अपन घर जात हे पढ़ लिख के। मोला इसने लागत होही ना, सुबह कन पढ़े जाथन ना, शाम को घर आ जाथन तैसे। हाँ। अब इसने देखे बर तको गांव गांव बस में मिलथे तहान। अब तो नहीं रहा है ना जी, नहीं रहा है। हाँ। हमर गांव भी पहली यहाँ बहुत सारा रहिस कथे, लेकिन अब थोड़ा थोड़ा हेवे। एक घर पहली 10 ठो 15 ठा रहा है, अब तो एक ठन रथे, नहीं तो रहा है तको नहीं, ऐसे हो गए। पाँच छह रहा है, हाँ, हाँ। है नहीं, हमर घर ही बहुत सारा रहिस बोलथे, लेकिन अब एकदम मस्त दिखा संगवारी हो, खेत खार में मस्त हरा भरा, एकदम सरसों के फूल। और ये देखो लाखड़ी भाजी, बहुत अच्छा। और हमन अभी पाटन पहुंचने वाला है, जस्ट कुछ दूर है। ए, संगवारी हो, पहुंच गए पाटन हमन हा। कते तरफ जाबो जी, मोला समझ नहीं आते, तरफ जाबो के यही तरफ जाना है, जहाँ तक यही तरफ। देखो पाटन शहर, शहर नहीं है लेकिन थोड़ा पहली एकदम बचपन में जब हमन आन ना मौसी के घर तो एकदम सिंपल रहिस हे, लेकिन अब बहुत चमक गए है ना। बहुत दिन बाद आत हो संगवारी हो पाटन। अच्छा ही ये सब सामान मिल जात हो यहाँ पे। यहाँ से जाबो जी, क्रॉस करबो यहाँ से। यहीं से? हाँ, यहाँ पास। तो परी हो, परी के पापा और परी कुछ कुछ खरीदे बर जात हे ना, सगा घर जाथन त कुछ लेगे ल पड़थे, खोखा जानी, वही ला ले बर जात हे। अरे देखो, हमर बाबू ह घर से निकले हे, तब से सो हे, तो अभी तक सो ही हे। चलो, बढ़िया ही है भैया, सो हे ते। तो संगवारी हो, ये देखो, मोर मौसा और मोर भाई हा, दोनों कोई हा फ्राई चावल बनात हवे और साथ में पोहा भी है, थोड़ा से पोहा भी डलाए हे ओमे। तो सुबह सुबह के हरे संगवारी हो वीडियो ये हा, काबर कि रात हमन तो आहा तो शाम हो गे रिहिसे, तो रात को कोई वीडियो शूट नहीं करे हव मैं हा। ये देखो मस्त मोर भाई हा धनिया पत्ती काट काट के डाला संगवारी हो। अभी के मौसम में एकदम फ्राई चावल या पोहा बहुत ही मस्त, अच्छा लगते हैं ना खाए में। कोन कोन ला पसंद है बताहू। ये देखो मोर मौसा, मोर भाई हा बनावत रही संगवारी हो खाए बर सब झन के। हालत है। हाँ, अभी तय बन रहा। दूसरा घर हरे वो। मुनगा खा, मुनगा तो बेंदरा मन हा। मस्त भात। ये दे ना, बंदर मन कदे कर चघे, देखो तो, आ हाथ दे। अभी एकदम मस्त नजारा है मोसी गांव के। पान खाबे? देखो हमर गाड़ी। पान खाबे? हाँ। पान खाबे? कहाँ है पान? कहाँ है पान? थोड़ा सा। मम्मी, पानी कम होत हे। बाल्टी निकालना कितना भी नहीं है। देखो पानी। तो संगवारी हो, ए हरे मोर मौसी जी के घर, मोर मौसी और मौसा जी के घर। जो बाहर निकलत हे, वो हरे मोर मौसा जी। यहाँ हमन बचपन में बहुत ही आन संगवारी हो, बहुत गर्मी दिन के जो छुट्टी रहे ना, तो हमन ह मौसी जी के घर आवन अउ बहुत दिन ले रहन संगवारी हो। और बहुत मजा आए यहाँ पे, सबो संगवारी, मतलब यहाँ भी मौसी के बेटी बेटा मन हे ना, तो ओकर मन सन में एकदम खेलन हमन संगवारी हो, है ना। तो ये देखो मौसी घर के थोड़ा से होम टूर करवा देत हूँ। ये हरे हॉल, जहाँ देखो ये वाला पेंट हो हे, और ये हरे किचन संगवारी हो, जो मौसी मन ना बाहर में ही ज़्यादा खाना बनाथे, तो यहाँ ज़्यादा वो नहीं है। और ये हरे पता नहीं कहाँ कौन को रथे, मोला ज़्यादा मालूम नहीं है, काबर बहुत दिन बाद गए हों तो मैं यहाँ चलो थोड़ा से वीडियो शूट कर लेता हूँ, ऐसे करके शूट करे हों। और ज़्यादा फैमिली नहीं है मौसी मन हा, मौसी के एक बेटा है, बेटी है। तो बस ये देखो छोटे से होम टूर। खेलू के लड़की, घर के लड़की, दिलीप के लड़की। देखना। दीदी, आज मत जाओ तुमन, हाँ? जाओ, तुमन हमारे घर में जाओ। मत जाओ ना। बहुत दिन के बाद आओ, मत जाओ। आज घूमने जाएंगे। कुटू सब्जी, ये देखो मशरूम। ये कराही में जाग गया भाई। है कुटू सब्जी, ठीक है, जो बहुत सारा है भाई, एक कन नहीं हाथ देव है, एक पीना है।